जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन वीडियो में आप मन के स्वागत करत हों। संगवारी हो, आज हरे दिन बुधवार और ब्लॉग के शुरुआत होथे अभी शाम के 6 बजे से। और 6 बजत हे, लेकिन लगत नहीं है कि 6 बजत हे कहूँ के। है ना? संगवारी हो, आप मन ला कुछ आभास नहीं होथे, कुछ ऐसा देख के कुछ कुछ। तो संगवारी हो, चलो ठीक है, अभी 6 बजे, लेकिन आप मन लगत नहीं है कि 6 बजे थे, बहुत ज़्यादा अभी 6 बजे से अभी धूप है, बट और काबर कि ना बारिश होइसे, आज सुबह होइसे, कल शाम के बारिश होइसे, ओकर बाद अभी ना अभी मौसम ठीक ठाक हो गए है। आप मन कति कैसे मौसम, कमेंट करके बताओ। ओती ना धान बोआ गे संगवारी हो, देखो। 4 दिन पहले ना मैंने धान नहीं बोआ रहिसे, लेकिन अभी धान बोआ गे, खेत में ना हरा हरा दिखत है, थोड़ा थोड़ा हरा हरा टाइप। पता है, लुंगी छाप में है, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया लुक में है। संगवारी हो, आप मन कौन कौन लुंगी पहनथा मोर जैसे? कौन कौन बासी खाता एकर जैसे? मैं तो बासी मैं बासी खाबे नहीं करे। मैं बासी खाए में बहुत मजा आथे, पर खाए घर के मन नहीं दे। जेकर बर बासी ह सूट कर लेथे, ते खाथे, जे सूट नहीं करे ते नहीं खाए। संगवारी हो, आप मन ला कैसे ब्लॉग वीडियो देखना है, कमेंट करके बताओ। सोचत रहे कि आप मन बर साड़ी कलेक्शन वाला ब्लॉग लेके आऊँ करके, सिर्फ सोचे हों ऐसे। आप मन ला पसंद नहीं है संगवारी हो, झकलोल वाला मन ला तो पसंद आथे। तो आप मन ला कैसे ब्लॉग देखना है, कमेंट करके बताओ। फोकट फोकट वीडियो ला वायरल कर देता और अच्छा अच्छा वीडियो ला वायरल नहीं कर सका। सही बात है ना? सही बात है, रहे बात। तो फोकट अभी मैं हाँ, जो पैरा ला बताहा तो वायरल हो जाई। या कछु ला बताहा तो वायरल हो जाई। पैरा, पैरा। देख ले, देख। देख ना। पैरा ला का खाथे जानथा? गाय। का कहिथे? पैरा ला का खाथे जानथा का? तो गाय। अब तो सभी जानथे। और लइका तो लगा बता दे। ना संगवारी के। लइका मन बता दे। तो हमन आहन छत ऊपर, और छत के दो बगल एती देख के बोल तो गोठियावन ता। बता न। पेट साइज निकल गए संगवारी हो। आप मन बताओ कुछ टॉपिक जो वजन कम है। मैं कै किलो हूँ जी? तै कै किलो? मैं 45, 46। वजन कतका है? 46। संगवारी हो, एकर वजन 46 नहीं है, मैं तौला रहे तो 52 रहिस एकर। 52 रहिस, जबरदस्ती के झूठ बोला। 52 रहिस, 50 लवर हो गइस। चल, हार वादी हो। झूठ बोला। हो तो रहिस संगवारी हो। नहीं संगवारी, 46 किलो हूँ, पहले 45 रहा, मैं कतका वजन हूँ तेला बता। जबरदस्ती 52 का 52 लगत। मैं कतका हूँ तोर हिसाब में? 80। 80? 80। कुछ ज्यादा नहीं बोल दे? ठीक है, 80। आप मन कमेंट करके बताओ मोर वजन कतका। देख लो साइज वगैरह सब चीज ला देख लो, पेट निकल गए। अपन देख के बतावा कि बाल के डिजाइन देखन संगवारी, पति देख के बाल के डिजाइन, जैसे मतलब दिल के टाइप बन गए, ऐसे करन जी, ये कर दूसरा है। पहली हमन के ये डिजाइन में बहुत लोग मन मारते थे, बट अब काय करना। कोई नहीं मरने वाला। तैं तो मरे हस काय? हाँ दा, देखा संगवारी हो, कैसे झूठ बोल देथे। तोर जही कतको कतको अउ पड़े से पीछे ना संगवारी। बढ़िया से। बढ़िया ही से ना। चलो संगवारी, आज के ब्लॉग बस इतने देर तक, टाटा बाय। बाय संगवारी, गुड नाइट, स्वीट ड्रीम्स, thank you.